बुझाए बतिया। ओठला लीले ला 10 रुपया, काना बाली ले ला 10 रुपया। बोली बोली बाबा हरिहर नाथ की डीजे मनीष राज म्यूजिक प्रोजेक्ट्स। ए सावन में बढ़ल बाटे हो ये हो आइटम के बहुते डिमांड। सुने ए सावन में बढ़ल बाटे हो ये हो आइटम के बहुते डिमांड। ऐसे सस्ता में कतही ना मिली हो, माल रखिले सुपर ब्रांड। कि सोचतानी जदी ना पसंद करी हो, औरत के जाते अनबन करी हो, अरे होई बवाल पकिया। शंख पोला ले ला 10 रुपया, तू चूड़ी ले ला 10 रुपया। बोले बोले बाबा महेंद्र नाथ के डीजे मनीष रक्सौल। जवन देता नी है ले जाओ, रखली है तोहार कनिया। सुने जवन देता नी है ले जाओ, रखली है तोहार कनिया। बयानीता शिवानी के नामी हो, देवा घर में ये 2 कनिया। संघवा में नहीं अवधिस बारे हो, बढ़ल बजरंगी के कलेस बाबे हो, हई मुरारी उड़ाई हंसिया। ओठला लीले ला 10 रुपया, काना बाली ले ला 10 रुपया। नया नया भइल बियाह बाटे हो, मऊ गिला लेली कुछ चाह बाटे हो, काफी किनी ना बुझाए बतिया।